अशोक कोटवार। काबर? काबर कि कुछ ऐसे बंधन होते हैं, हाँ, जो बिन बांधे बंध जाते हैं, जो बिन बांधे बंध जाते हैं, वो सारी उमर तड़पाते हैं। अच्छा, त तुमन कोन से बंधन बंधे हो? मैं? हाँ? सात फेरे घूम के देखो, मेरे घर में आई है, घूंघट में मुखड़ा छुपा के मन ही मन शर्माई है। अच्छा, अच्छा, मने तुमन सात भांवर घूमे। तब जी। त एक टूरी अउ टूरा ल 21 भांवर घुमा देथों, बनही? नहीं हो सके हो ना। काबर? काबर कि दूसरा जात के, दूसरा जात के हों। ते कोन से जात के हस? मैं हलबा हरों जी। वाह रे, ए संसार में, ए दुनिया में भगवान मात्र दू ठन जाति बना हे, स्त्री अउ पुरुष। एला एके झन ला हलबा बना दिस ले बता। ये तोर खानदान हे कोनो जगह? वइसन बात नहीं कोटवार, वो गरीब हे, मैं अमीर हों जी। हाँ, ये मन गरीब हे त मनिहारी गोटी ल खा के जियत हे। अउ ते ह अमीर हे, ते सोना चांदी ल बोजथस, भात बासी नइ खास, बोजर्रा। अइसने गरीब आदमी मन तोर जमीन जायदाद ल कमई, संपत्ति पूंजी थोड़ा से बढ़ गे, अमीर आदमी के डींग मारबे, डींगू। एकरे असन कोई पांच झन अउ हमर इरई खुर्दा म सियान हो जाय नी, भगवान कसम पानी गिरे ल छोड़ दिही। हाँ। तहनी ही आघू चिल्लही, "पानी, पानी, पानी।" अरे पानी नी गिरे एसपी, कागज में पोंछ, कोटवार बर झनी, तोर बेटी बर सोच। हांस ले कोटवार, हांस ले, इला तो कथे, पर घर घाला के लात न बीड़ा, अरे बांध के जाने पशु का पीड़ा। अरे तोर लोग लइका रहतिस ना, तब जानते कि लोग लइका के दर्द का होथे। अरे का होइस हमर लोग लइका नहीं, बस्ती के नोनी बाबू ल अपन बेटी बेटा समझ के मया प्रेम करथन। तोर असन घमंडी नहीं रे घमंडा, जी छुट्टा, मोर आत्मा गरम हो गे वो। हाँ, ये बता पंचायत के कतिक घोटाला करे? चेथी ल झन खजवाए रहा बता। 50 एक हजार। हाँ, तोर बर तो 2 रुपया हे। 50 एक हजार होही, एकर देख ले हुसियारी ला। अच्छा, ये सचिव बाबू ल मालूम हे। ए बाबू। हाँ कोटवार। ये हमर पंचायत के घोटाला के बात सामने आथे, तोला कहाँ तक जानकारी हे? अब मोर जानकारी में तो लगभग 70,000 हो चुके हे। 70,000? हाँ। 20 ला अभी भी भसकात हे ले बता। त कच्ची? हाँ। ओला कइसे ढंग के मेंटेनेंस करहू? अइसे बात करथस कोटवार। अरे भाई, जो करम करे हे वो जानही जी। मैं अपन काम ला पूरा कर डरे हूँ भैया, मोला का पता जी वो का करही वो जाने, मोला ओकर बारे में कोई जानकारी नहीं हे। हाँ, अब तोर काम तो पूरा हो गे, त तोला का जानकारी हे? मरना हे भगवान। ए पार ला देखबे सरपंच पंचायत के घोटाला कर दे हे, आघू डहर देखबे सचिव एकर टूरी ल घोटाला कर दिस। अउ लगभग एकर मेंटेनेंस होने पर हे, लेकिन एमन कब करही? आने वाला ग्राम सभा म पिलहू। काबर? पंचायत के पैसा एकर बाप के पैसा नोहे, खइही अउ बोजही। एक एक रुपया के हिसाब लेबो। ए भौजी। काय कोतवाल बाबू? आओ जी। हमर भारत सरकार हमर देश के महिला मन ला आगे बढ़ही के 50% आरक्षण दे। हाँ। अउ तोला पढ़े लिखे कहिके, अउ हमर गांव महिला सिटइस, पढ़े लिखे के एक सरपंच बनाए, त का दसकतेच करे बने हस? अई वइसन बात नहीं कोतवाल बाबू। हाँ। जब जब पंचायत मीटिंग होय ना, त मैं ह जहूँ कहांव, त किरण के बाबूजी का कहे जानथस? हाँ। ते घर में रह, मीटिंग में मैं जात हूँ कहे या। देख भौजी, ते गांव बैठक में जाते, ग्राम सभा में जाते, दाई महतारी मन तोर सन में 10 झन, पाँच झन जातिस, हमर गांव के योजना के बारे में जानकारी मिलतिस। हाँ। निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन, माने कौन से स्थिति के आदमी ल दे जाथे, हर चीज के जानकारी हमर गांव के महिला पुरुष ल होतिस, तो हमर पंचायत के विकास कतका होतिस। हमर गांव के विकास ल देख के दूसर पंचायत वाला मन घलो योजना तैयार करतिस। धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ विकास के ओर चलही, लेकिन काम ल करहू ता। कोतवाल बाबू, हाँ। आज के बाद पंचायत के मीटिंग में, गांव के मीटिंग में मैं ह जाहूँ, अउ मोर गांव के जम्मो दीदी भाई बहिनी मन ल लेगहूँ, शासन के योजना के जानकारी देवाहूँ, शासन से लाभ प्रदान करवाहूँ या। ते अपन पावर के फुल इस्तेमाल कर ना भाई। हाँ। हल्का फुल्का पावर एला दे तोर पति ला, हाँ। ताकि झोला अउ रजिस्टर ला धर सके। उपराहा नहीं देना है। कैसे जी? हाँ कोटवार। हाँ, कहीं बिछाने हो? अब कैसे करबो कोटवार? हाँ। लोग लइका खुशी म हमू खुश हन जी। त उही ल पहिली बोलते, तोर पोल पट्टी ल काबर खोलते मैं? ए हरी। ओए। दू ठन आहार के व्यवस्था कर। आहार के व्यवस्था? हाँ। तुरंत लात हूँ। फट ले ला। फट से ला रहा हूँ। लानथस रे? हो, ए। आ, ए गुड्डी, आ। हाँ, कोतवाल ये चाचा। बता, ये दोनों हार में तोला कौन सा हार पसंद? कोतवाल चाचा, हाँ। ये तो अनेकों प्रकार के फूल से मिलके बने हुए हार हे। मैं कैसे बताऊं, ये दोनों हार तो एक समान हे कोतवाल चाचा। ले देखे गा, लइका कर कतिक अक्कल अउ दिमाग आगे बिचारी कर। 15 महीने दिन सचिव सन घूमिस बपरी। एकर के एक मतलब, इस संसार, ए दुनिया में अमीर गरीब अनेक प्रकार के आदमी रहिथे, लेकिन मानव जाति एक। खड़े खड़े देख भोकवा, लइका के पूर्ति अक्कल नहीं, सियानी करत हस, हौस नहीं है। ए गुड्डू, आ, का नाम है जी तोर? रवि। जोर से बोल ना बे। रवि। रवि। हाँ। हाँ, अरे चालू हस रे गऊ। तोर बारे में सपना में नहीं सोचे रहेंव। हो जाथे, भगवान के लीला ताय न जी। सरासर तोर लीला हे बाबू। भारी लंबा हाथ मारेस माँ कसम। अबिरियो म आबे वो, देहूँ तोला चिन्हा कुकरी। रवि, तोला नहीं देखों त मोला खाय ल भाय ल पिये ल भाय राजा। मेरे माय डियर हस्बैंड, आज हमर बिहाव के बाजही भका भक बैंड। बन के दुल्हनिया मैं तोर घर आऊँ, बन के दुल्हनिया मैं तोर घर आऊँ, नवा जिनगी गा चोरो बोरो बिताबो। अरे ये टूरी टूरा, ए पारा, हाथ ला धरो अउ मंदिर डहर चलो, चलो मंदिर डहर। अरे जूता ला तो निकालो रे, प्यार करने वाला हो, प्यार करे के तरीका मालूम नहीं, प्यार करथो। हमसे पूछो, हम तुम्हारे से सीनियर हैं। अरे हरी, फेर का होगे कोतवाल? हार ला लाने, महाराज कहाँ हे रे? महाराज नहीं हे। कहाँ गे? महाराज बाहर गे। त के घंटा ल बाहिर बइठही बे? वइसन वाला नहीं कहत हँव कोतवाल। हाँ। वो हा दूसरा गांव में कथा पढ़े ल गे। ये त कइसे करबो? ए मंत्र ला लिख के मोला दे। हाँ। ए मंत्र ला तेहा पढ़। चढ़ौतरी मोर। या। मने पइसा धरे के ताकत मोर में नहीं हे। ले ना बाट बिराज के धर लेबो कोतवाल। ले चल हटा। हे! का तुँहर फुसुर फासर हे? थोड़ा बहुत सोशल डिस्टेंस के पालन नहीं कर सको? कोरोना हो जाही, मर जाहू रे रोगही रोगहा। तहान रही खुर्द वाले पदहू तुमन। मोर मंत्र जइसे शुरू होही, वइसे डालना हे। हार लगा, हार ला। पिछवा जाहू, तुँहर जीवन में कष्टदायक हे ना, पदो ना मत। जवाबदारी नहीं लेंव मैं। बोल रानी माई दाई की जय। बोल सरस्वती मैया की जय। हाँ, गंगा राम 2 किलो आलू, चिंता राम 3 किलो गोंदली, पलटू के लहसुन। तोर थोथना ला पलटू के लहसुन, ठिकाना से पढ़े के ला छोड़ दे अउ पलटू के लहसुन। अतन लिख के दे तो इसने, ये देखिए। अरे ला पलट ना, जइसने धरा हो इसने पढ़त। अता उल्टा पुल्टा धराबे बे। त पलटे ल नहीं सकस। एकन पानी लान तहन पढ़हूँ। प्यास लगे। धार। हाँ, अबे धार हूँ। बोल रानी माई दाई की जय। बोलो सरस्वती मैया की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। ओम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज पुंडरीकाक्षी समर्पयामि। ओम ग्राम देवता शीतला देवी समर्पयामि। ओम ग्राम देवता भूमिया डोकरा समर्पयामि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्रिनेत्र त्र्यंबिके गौरी नारायण नमस्तुते। चलो हार डाली डाला हो जाओ, आज ले तुम डइकी डउका हो गयो। भगवान तुमला भला करे रे लइका हो, नाम कमा दुनिया में रोशन करो रे लइका हो, मस्त रहा बेटा हो, मस्त रहा रे छोटी छोटू हो, खुश रह बेटी, खुश रहो। हाँ। ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। प्रतिज्ञा कर ले, ये घर से मरे निकलहूं, फेर जियत नहीं निकलों। हमेशा छोटी बहू के धर्म निभाबे, सबसे मया प्रेम बना के रखबे, नागिन टाइप के डसना नहीं है। अब सबके पांव परे हो, त मैं तुंहर का बिगाड़ करे हों बेईमान हो। खुश रहो बेटी बेटा, हमर आशीर्वाद रे लइका हो, तुंहर 7 महीना में गुड्डू गुड्डी आ जाए, तुंहर गुड्डू मन 15 15 आए। जा बेटा, बस्ती ल भोजन खिलाना है, व्यवस्था करो भोजन के, चाउर दार नहीं होही ते बसंत ले मांग लूहू। डोकरा, ओए। इधर आओ। हाँ। समधी जोहार करो। ओला घला अभी चला गे। नहीं, चार झन लइका ही तब आबे। ठीक है, ठीक है। चल समधी जोहार करो। देख समधी महाराज, ओते दिन ले जब झगरा हो तोहरे भाई, आज के बाद झगरे नहीं हो समधी महाराज, मिलजुल कर बोले जोहार भेंट कर। ले। झुल झुल के मिलो। साहेब, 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 ए, साहेब। भौजी। काय कोतवाल बाबू? आओ जी। हमर भारत सरकार ह हमर देश के महिला मन ला आगे बढ़े के 50% आरक्षण दे रहिसे। हाँ। अउ तें सोचत हस वो सब काम ला कर डरे हों कहिके। एक ठन काम बाँचे हे। हाँ, हाँ। जानत हस? तोर मन के बात ला मैं जान डरे हों। हाँ। समधिन भेंट करती क्योंकि तोर विचार ह लगे। अई दुनिया के महतारी मन के विचार रथे या। हाँ, तैं कर घर डोकरी दाई तुम्हारे गे या। का कर चल त बाजी म कथे परोसी ल बलाबो। हाँ। एक काम करते हो का? अई का काम हे तेमे या? डोकरा त हावे। हावे ताय। अब जो भी करना हे डोकरा सन कर डरो। पाँव परत हँव समधी महाराज। साहेब, साहेब, साहेब। ये दे भाई, हव जी। एला का हो गे रे? कइसे लागत बाबा? कइसे लुब लुब करथस सियान? तोर ब्लूटूथ चालू हे का बाबा? काला बताओं कोतवाल, हाँ। बात अइसन हे गा। कइसे गा? मोर बेटा के उमर 21 साल। हाँ। मोर बेटा के उमर 21 साल। हाँ। अउ बहू के उमर हे 19 से कम। हाँ। समधी ह कसनो रह बिया। समधिन हे बम। डोकरा गतर के दाढ़ी में छपा के तले बम फम कथे बिया। अब्बड़ चिल्लाथस बिया, चुप। ये बाबा। ओए। छिचकोट डारथस गा। चुप ना। ए, भारी मेहनत करे हँव सियान। हो दादा। छट्ठी होही त बलाबे बाबा। ओहो हो, अब्बड़ धुरिहा के गोठ ला सोचे हस कोतवाल। हाँ। तोला जरूर बुलाहूँ, नइ भुलाहूँ तोला। त चलबो। हाँ, ले चलो। ले चलो। बोल सरस्वती मैया की जय। बोल अम्बे मैया की जय। बोल रानी बाई दाई की जय। तो दाई ददा, ए तुरी हमर पंचायती राज के माध्यम से प्यार मोहब्बत के कुछ अंश आप मन के आगू में दिखाए के कोशिश करेन। एमा हमर से जेन जगह में गलती हो गइस होही, ओला अपन लइका समझ के बताए के प्रयास करहू, ताकि ओ जगह ला आप मन के आशीर्वाद से सुधार करके आगे बढ़े के प्रयास करबो। अउ हमर गम्मत से कोई ला ठेस पहुंचिस होही, तेकर बर बार बार क्षमा प्रार्थी हन हमन। आओ, गीत संगीत के आनंद लेबो, ओकर बाद एक बहुत ही प्यारा गम्मत के ओर ले चलबो, एक पारिवारिक कहानी के ओर ले चलबो आप ला, जेकर नाम हे प्यार के मंदिर के कहानी, जेन ला आपके बीच रखे के कोशिश करबो। क्षमा चाहूँ, हमर कार्यक्रम ह लगातार 3 तारीख ले हमन निकले हवन, त हमर 19 तारीख के वापसी हवय। अउ कोनो कोनो जगह जइसे माइक मिलथे तो हमला ढेर घलो लग जाथे, लेकिन आज हमन सौभाग्यशाली हन कि अतका पान माइक हमला बहुत जबरदस्त मिलिस, जेन ला हमर आवाज ला आपके बीच स्पष्ट रूप से पहुंचात हे। एक बार माइक वाला बर जोरदार ताली बजाओ। हमर परिवार की ओर से आप ला सादर प्रणाम गुरुदेव। आओ गीत संगीत के आनंद लेथन, ओकर बाद गम्मत के ओर प्रस्थान करबो। अउ हमर बीच में एक अइसन कलाकार पहुंचे हवे, जेन ला तो बीच में बला सकत रहेंव, लेकिन अब बीच में डिस्टर्ब होतिस कहिके ओला रोक के रखे रहेंव। हमर बीच में जीवन साहू जी गनियारी अइसन कलाकार हे, जेन मने बिल्कुल ऑलराउंडर कलाकार, नाचा कलाकार, रामायण के, रामधुनी, पंथी गीत, हर चीज में अइसे सहयोग होकर हमर बीच में पहुंचे। मैं सम्मान के साथ ओला मंच में बुलाना चाहूँ। श्रीमान जीवन साहू जी, आपसे निवेदन कि हमर मंच तक आए के कोशिश करहू। हमर स्वागत वंदन से हम आप ला स्वागत करे के कोशिश करबो। ये बस्तर अंचल के जोरदार ताली बजाहू। बहुत ही जबरदस्त कलाकार अउ मिलनसार आदमी, हमर से बहुत ही सम्मान अउ प्रेम के साथ आदत व्यवहार से हमला परिपूर्ण से जानथे गनियारी वाला भैया हवे। राजेश सेन जी, आपसे निवेदन कि आप भैया ला गुलाल वंदन चंदन से जोरदार एक और ताली बजाहू। आओ गुरुदेव जी, आप सादर मंच में विराजमान हो। आओ एक साथ हमर कार्यक्रम ला गति प्रदान करो। बोल सियापति रामचंद्र की। अरे सुघर हे मोर गाँव गा भैया।